इतना देरी कहाँ भइल के करले जिद्दी भेल है पीछे का लुको होले बड़ ऐसे बोलबो त हम हंसते हंसते रह जाब गाना ऐसे तो बात कहत चल के हम हंस ए बबुआ है पीछे का लुको होले बड़ का हो दे ना ई कौन कार्ड हरे पे कुछ लिखल है उलट के देखा। अच्छा शुभ विवाह तारा भाई के बियाह बा तो कहीं तारा भाई के बियाह बा प्रखंड शिक्षक धर्मेंद्र कुमार सिंह जी की तरफ से आशीर्वाद बा भाई के कर बियाह बताओ केनु के कर तहार बियाह तारा भाई के बियाह तो कहीं करे माई के हो के कर बियाह इधर माई के मौसी के लड़की के बहन बेटी के पिछले बार कोरोना लगी रहे थे तो खत्म हो गया। बताओ के कर बियाह हमार तू बियाह कर सीधे सीधे गाँव ने कहे ना कर काहे तू कर सकेला हम ना। देखो ओरिजिनल मैटर पर मौज है ए बबुआ लइकवा कॉलेज के तू बियाह कर एक कार्ड पर नाम लिखवा दे एक और शिवानी सर जीतर ना मान ही हाथ ना गिर गइल भैया हाथ ना गिर गइल तोरा खातिर का नहीं कइल का कइलो तारा क्या कइलो बाबूजी चौसे में लगल पाला बेच वो सर्व समय पर खड़ा ना होत रहे कहना कोई नहीं तारा क्या कइलो 5 कट्ठा खेत ठेका वो नहर के जोर तो रहे बाढ़ आवत रहे तो सब डूब जात रहे कहना कोई नहीं तारा क्या कइलो बाबूजी को गाड़ी ले रहले गाड़ी बेच देनी पूछ ले वो तो कबाड़ी हो गए 15 साल से दुआरे पर पड़ रहे रेडिएटर के पानी चुवत रहे कहना कोई नहीं तारा क्या कइलो कहना कोई तोरे खातिर का ना कइलो तोरे चलते अपन बाबूजी के लंगावटा बेच देलो वो भी ना फीता करे पहनत रहन घर करो ना सड़क ले चल जात ना जानत ना हैं बोल गाड़ी में व्यवस्था होई तो गाड़ी में व्यवस्था होई बेदिन को दे तोरा सब बताई हैं घर गाड़ी नहीं के ढोवा आके बाबूजी के नाम ले ए बाबू प्रेमी तू तरीका के होल कवन इतना दूरिया झेल लेनी जा हमरा के एक हाथ दिल से धन्यवाद तुरंत खत्म करते रे ए बबुआ प्रेमी दू तरीका को मर्द प्रेमी होला मर्द नहीं तो की जाता है ना हमारा पीछे काय भाग देता नहीं है ना जाता रे तो ना रहबे ना रहबे ताकत ना तोरा ताकत ना हम गोली बंदूक के हाल ना जाने हम लौर पर मुआ दे हमनियो के टिकी वाला बंदूक से जहां तहां दाग दिए ए बाबा लेकिन मौका हुआ है तो जाता वो सुख पे आ रहा जय भैया बिट्टू भैया की तरफ से आशीर्वाद जाता हूं तारा देने तो बोनी पड़ता है ना घिसियो नहीं किया वो ए बबुआ कुछ के जाता आवना बैठो और तनिक बैठ जा जय गाना गोड़ा दबा दे दाना तनका गोड़ा दबा दे तो जय गाना तो दबा दे दाना तनका दबा गाना अंगुरी पड़का दे दाना तने अंगुरिया पड़का दे तो चल जाइए आवना ढीलिया है आओ ना ढीलिया है दाना माथा में गुदी दाना माथा में गुदी से चल जाइए दाना ये थी मामा कलम मामा ये है निमन लगा तो थपरी बजा दी जा भाई हो जा ए बाबू ही कक्कंदर बंसी जी हर ता हमारा खूंटा से हर खोला जईबू का हो कि शादी होते हैं जा हर भूला जईबू का बताओ कि तोरा बिना दुनिया बिरा
लागे गोरी रे ये गीते से गाओ थे अपन गीत गाओ जो लेकिन लड़कन लोग के मन रखल जरूरी हो ये लोग सुने आवे ला तो लगे भाई गीत हो जाए तो मजा आ जाए लेकिन इतना सब मंच हो कि कोई आके कह ना पाए कि तोरा बिना दुनिया बिरा लागे गोरी रे कि जियते शरीरिया बेजान लागे हर गोरी रे कि तोरा बिना दुनिया बिरा लागे गोरी रे ना ना गार्जियन बैठल बड़े मन धरी ए बे हां पहले प्यार होता प्यार होता जान जड़ का है पहले रहे वर्तमान काल भूतकाल भविष्य काल अब हो गइल बा सीधे सीधी मिस काल डायल काल मिस बाबू कि सुन पगली रे पागल कहे ना जमाना कि लगता कि मर जाए हर नाता कि लोगवन के सुनी सुनता ना कुछ लोग में अच्छा एगो गाना तो छूटते बा कि दिल ना लगई हो गोरी रे ना कि दिल ना लगई हो हर तब के रुझानी कि अब जा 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 अरे भूला जी बहुत सारे लोग हम देखे हिंदी गावे ना लेकिन तनी मनी टूटी फूटी कोशिश कर लेते हैं कि तेरे नाल सोड़िए जे दगा में कमावा नियल कर मैं मर जावा हो नीरव कर मैं मर जावा चाचा के जमाने के वो गाना कि कब आओगे कब आओगे कब आओगे कि जिस्म से जान जुदा होगी क्या तब आओगे लेट हो जाएगा जाता अंतिम अपने गाना गा खोल जाए कि देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए इसी में एक लाइन है चाचा रस्तारों का कभी काली घटाने घेरा डाला कभी पैर हवा ने बिजली चमक के लगी आंखें दिखाने बदले हैं कैसे कैसे तेवर फसाने सारे वादे इरादे बरसात माँ के धो जाती है